अस्सलाम वालेकुम दोस्तों, यो अॼु हिकिड़ी अहम ॻाल्हि मूंखे करणी हुई त 80-90 जे ॾहाके में असांजो सिंधी संगत जो सेक्रेटरी जेको जनरल हुयो पंहिंजो शम्स सुमरो साहिबु, उन हिकिड़ी ॿूटनि पोखण जी हिकिड़ी मुहिम शुरू कई हुई उन सेक्रेटरी दौरान, जेका तमामु घणी ख़ुशी थी मूंखे त असांजो पूरे जो पूरो हिकिड़ो माहौल तब्दील थिए आहे पूरी सिंध जो। पर उनजी मुखालफ़त ख़बर न आहे छो उहो कई वई, जंहिंजे करे हुनखे बाद में वरी पोइ इस्तीफ़ाऊं ॾियणी पई सिंधी संघ जे मर्कज़ी जनरल सेक्रेटरी तां। अॼु जेकॾहिं असां ॾिसूं था त 7000 किलोमीटर असांजो जेको रोड आहे, सिर्फ़ु रोड जे ॿिन्ही पासनि खां ऐं विच ते जेकॾहिं असांजे ॿूटा लॻी वञनि, उहे बि फ्रूट जा ॿूटा लॻी वञनि, त तमामु वॾो असांजे पाकिस्तान में रेवेन्यू अची सघे पियो। ऐं इहो जेकॾहिं 20 या 30 साल पहिरियां थिया कमु, त अॼु पाकिस्तान जेको आहे तमामु घणो कंहिं तरक़ीअ जे मुल्कनि में हुजे ऐं दुनिया जो हिकिड़ो वॾो अज़ीम मिसाल हुजे। ऐं वक़्तु वियो कोन्हे कॾहिं बि इहे कमु करे सघजंदा। ऐं मूंखे ॾाढी ख़ुशी थी जॾहिं मां पंजाब जे जेको आहे सो चेयरमैन जेको आहे हिन जो पंजाब जो अॼु हिन जी तक़रीर ॿुधी मूं कल्चर डिपार्टमेंट जे, त ॾाढी ख़ुशी थी मूंखे। इहे सेम शयूं अॼु खां 40 साल पहिरियां 30 साल पहिरियां असांजो माण्हू जेको आहे करण लाइ तयारु हुओ। ऐं मां बि जॾहिं 2007 में हिते कराची आयो हुउमि त नंढा नंढा रोड 7000 किलोमीटर त सिर्फ़ु असांजो मेन हाईवे आहे। इन खां अलावा जेके नंढा रोड लिंक्स रोड आहिनि ॻोठनि में इन्हनि में उन्हनि ते जेकॾहिं फ्रूटनि जा दुकान खोलिया वञनि, मां त चवां त असांजो को बि माण्हू, को बि अहिड़ो ग़रीब मिसकिन माण्हू जो बचो न हूंदो जेको हाई लेवल जा सुठा फ्रूट जेको आहे खाई सघे। ऐं हर फ्रूट पंहिंजे पंहिंजे इलाइक़े जे हवाले सां पंहिंजे पंहिंजे आबोहवा जे हिसाब सां लॻायो वञे। मिसाल तौरु जीअं सिंध आहे, इन में जेके ॿूटा थियनि था पिया ख़ासि करे फसल जा, जंहिंमें लीमो आहे, जंहिंमें तव्हांजो चकू आहे, तव्हांजो जेको आहे फ्रूट में जेके बि अची था वञनि क़िस्म तक़रीबन सिंध में लॻनि था, अंब आहिनि, खारकू आहिनि ऐं लिची आहे। इहे सभु शयूं हिते सिंध में तमामु घणे पैमाने ते थियनि थियूं पियूं। त इहे शयूं ऐं ॿिया बि फ्रूट, यानी की उन में फार्मा थी विया ऐं ॿिया केतिरा बि फ्रूटनि जा क़िस्म आहिनि, जेके बि अंगूर थी विया, इहे सभु सिंध में लॻनि था पिया। सिंध जे समूरनि इलाइक़नि में इहे समूरा फ्रूट लॻनि था पिया। जेकॾहिं तव्हां अॻिते वेंदव त वरी अॻिते तव्हांखे ॿिया फ्रूट जेके उन मौसम जे हिसाब सां उते लॻनि था पिया, पंजाब में उन पंजाब में लॻनि, KPK में लॻनि, पंहिंजे बलोचिस्तान जे इलाइक़नि में लॻनि, वण जेके हाईवे जे किनारनि ते। ऐं ईअं कराचीअ जे इलाइक़नि में चवंदा त असांखे नारेल जा वण तमामु घणे पैमाने ते रोडनि जे आसपास जेको आहे लॻाइणु खपनि, लिंक रोडनि ते लॻाइणु खपनि। त मां नारेल जे तेल जो ॾिसो त दुनिया में तमामु वॾो कारोबार आहे ऐं महांगो तरीन तेल आहे इहो कोकोनट ऑयल जेको आहे। इन हवाले सां जेकॾहिं असां कयूं त पाकिस्तान जी जेका असां दुनिया लेवल जी जेके असांजे मथां कर्ज़ा आहिनि, उहे बि असां हिकिड़े चंद सालनि जे अंदरि अंदरि जेको आहे लाहे सघूं था। त इहे हिकिड़ा कम आहिनि जेके असांखे करणु खपनि। मां गुज़ारिश थो कयां पंहिंजी सिंधी क़ौम खां वठी समूरे पाकिस्तान जे क़ौमुनि खे त हिन वीडियो खे बि वायरल कयो ऐं ॿियो त हर जाइ ते हर माण्हूअ ताईं इहा शइ पहुचायो त असांखे फ्रूट जा वण जेके आहिनि असांजे इर्द गिर्द जेको आहे सो लॻाइणा आहिनि। वॾी महिरबानी, अलाह साईं तव्हां सभिनी खे ख़ुशि रखे। अमजद दुरानी, कराची। अस्सलाम वालेकुम।